ढोंगी? कि बाबा ढोंगी हो गए रे, ये बाबा ढोंगी हो गए रे। और तुम बन जाओ ढोंगनिया, बाबा ढोंगी हो गए रे। सीता महाराज। अरे खुश रहा, खुश रहा, खुश रहा। खुश रहा। नहीं, बहुत बढ़िया बच्चा, बहुत बढ़िया। आनंद आ गया। बहुत बढ़िया। खुश रहा, खुश रहा। बच्चा, आशीर्वाद एक दार और ले ले। ले, खुश रहा। नहीं, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। आनंद आ गया। गुरुजी। हाँ चेला। आज मैं ये सोच रहा हूँ। अरे बुंदेली बोल। हम जो सोच रहे महाराज। हाँ। तो पूरा दिन होगा भटकतन। हओ। आज कोनो योग ही नहीं बन रहा महाराज। योग? कोनो योग नहीं बन रहा। बहुत बढ़िया भोजन का योग है अपने संगे। महाराज। हाँ। एक विनती करें। हाँ, विनती कहते हैं। का विनती? हम जाके बुराई तो नहीं मनवा? नहीं माना, चल बोल। आप जो बता दो, आप बाबा कैसे बन गए हैं? चेला, ऐसा है। जी महाराज। कि हम जब से बाबा बने हैं, हाँ महाराज। जब से हमने केवल जो सोचो कि लोगन को भलो करने। नहीं, बने कैसे? भलो तो बाद में है। अच्छा, बने कैसे? हाँ जी महाराज। तो हम बने ऐसे चेला। जी। कि हमारे भए ते छह सात ब्याह। छह सात ब्याह भए, फिर कैसे बाबा हो गए? ये तो झूठ बात है आपकी। इको का मतलब होगा, जिको ब्याह नहीं भओ वो बाबा है? मतलब सलमान खान बाबा फिर रहो? ऐसा नहीं होत चेला, ऐसा नहीं होत। हाँ। हमारे भए ते छह सात ब्याह। जी महाराज। सो वे छह सात लुगाई जो हमारी हती थी, जी महाराज। वे आपस में बहुत लड़त थी। अच्छा। बनत ठहरत नहीं थी बिल्कुल। अच्छा। सो उन छह सात लुगान ने हमें मिलके इतना लूटो, इतना लूटो, इतना लूटो, जी। इतना लूटो। हाँ, भाई, लगा जो। अरे, इतना लूटो। आशीर्वाद नहीं मार। बहुत लूटो। जी, जी। इतना लूटो उनने, हाँ, कि हम सीधे बाबा हो गए। है, बहुत। महाराज जी, हाँ। तो फिर आप बाबा हो के भेड़िया? आपसी की बात हमने ऐसी पूछी है। तुम चांटा खेओ के लात खेओ? नहीं, हाँ, जाने जैसे। तुम अपने मन की बताओ, तुम्हें का पसंद है, चांटा खेओ के लात? नहीं, लोचाई। ले तो। जे लोचाई थोड़ी। ले तो जी, है लोचाई। जा तो महाराज कोचाई जा। हैं? कोचाई। हैं, चल सीधो। फालतू की बात नहीं करने। अरे गुरु से फालतू की बात कर रहा हो। तो महाराज जैसे आपकी बात तो हम यहाँ सामान्य ना आपकी जब पार्टी। ते का सोचा कि हम मर जाएं? नहीं, अब देखो, आज नहीं तो कल ईश्वर के घर तो जाना ही है। सबसे पहले तू है। हमें तो टाइम है, हमें काम है मिला है। आओ, कौन? महाराज। हाँ। आप बुराई मान जा सो नहीं पूछने। ले, नहीं माना बुराई, बोल चेला। हम तो ये पितरी, मतलब, ते खुश रहा है, हमारा मतलब जो है। देखो, आपकी सेवा में लगे हैं तो। हाँ। महाराज, गदगिया सी खुजाई थी। ज्यादा खुजाई है? बहुत ज्यादा, बहुत ज्यादा खुजाई महाराज। गदगिया खुजाई तो इसका मतलब ये है कि तो यहाँ लक्ष्मी का योग बन रहा है, धन का योग बन रहा है, पैसा का योग बन रहा है। पैसा का योग बन रहा है? हाँ। महाराज, जो गोड़ों से खुजाते, जो तावा खुजाओ। तावा? बहुत ज्यादा खुजाओ महाराज। तावा? बहुत ज्यादा तावा। अरे तावा खुजाओ तो इको मतलब फिर जो है, जी महाराज। यात्रा का योग बन रहा है। हाँ, आप तो अंतर्यामी हो ना महाराज। हाँ, हाँ, वही हमने बताई। हाँ, महाराज जो पेट खुजा, पेट खुजा। पेट खुजाओ। बहुत ज्यादा पेट, ऐसा लगा कि पूरा अगर पेट खुजाए कोऊ को, जी महाराज। तो इको मतलब जो है कि तुम्हें उत्तम भोजन की व्यवस्था है, भोजन का योग बन रहा है। हाँ। तो बढ़िया भोजन को मिलने कहाने। हाँ, महाराज, ये घुटकी खुजाई, इतने खुजाई, गरो खुजाओ महाराज। घुटकी खुजाई? बहुत ज्यादा खुजाई। ये तो खाजा हो गई रे। भगवान साहब, तो खाजा हो गई, क्यों दवाई ववाई करवा? तो कोनो का योग में नहीं बन रहा, फालतू की बात, कछु का योग नहीं बन रहा, तो खाजा हो गई तो। महाराज, फिर जब पेट खुजाई। पेट खुजाई? बहुत है। तो अब तो लाने क्यों लठ व चप्पलें घलवे को योग बन रहो। बहुत ही पीठ में लठ घलवे वाए है तो, बहुत ही मुंडा घलवे वाए है तो। महाराज देखो, आप हमारो दिल तोड़ रहे महाराज। दिल नहीं हमें तोड़ने तो गोड़े। गोड़े नहीं महाराज, चलो, चलो आंगे चलो महाराज। तो काहे हमारी सेवा कर रहे हो कि हमारी कटो? कटो नहीं महाराज। हैं? अब देखियो, आपके संग हैं, आपके चेला बने हैं जब, हैं? तो देखिए, अच्छा थोड़ी लगता है महाराज। हाँ। जी, आपके जो बॉय, मतलब, कितने दिन में ऐसे हो गए थे इतने बड़े बड़े? जी, हमें लगभग वही 6999 साल हो गए जब से हम बाबा बने हैं। अच्छा। मतलब हमारे जो दादाजी हते, जी महाराज। जो हमारे पा बब्बा हते, जी। जो हमारे बब्बा हते, जी। वे हमारे आगे भए। अच्छा। आपके आंगन में है। ओ का? तो फिर आप ही ने पुजवाओगे उनको कुगा? नहीं, हाँ, कुगा भी हम ही ने पुजवाओ, मतलब, कहवे को मतलब जो है कि हमारे जो बब्बा हते, हाँ। वे पहले मर गए, फिर दोबारा उनने जन्म लियो, हमारे आंगन भए वे। अच्छा। अरे, जो मतलब है हमारा, समझ गए? कि आपने अपने बब्बा को गोद लाओ तो महाराज। अरे, गोद मोद नहीं लाओ रे। तो फालतू की बात कहने, चला आगे। महाराज, हमारे हो जाए इतने बड़े भाई। अरे, जब वही भाई भी की सोच के हमसे, हाँ, वो दो पैसे टकाया में कि तोई का परमा दिन भाई दे रहे हैं। चलो, चलो, महाराज। हाँ, चल आगे। अरे जी, महाराज, एक भजन हो जाए। हैं? आपकी तारीफ में भजन। नहीं, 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 होना चाहिए। होना चाहिए कि नहीं? कोई गीत, संगीत। जी, जी। है कि नहीं? हाँ, ऐसे धुन भजन टाइप ऐसा होता नहीं है महाराज। नहीं, अपने बारे में बहुत। आप जी, अरे तो जे बाबा काशी के वासी और पाखंडी और बदमाशी। भाई, पाखंडी क्यों हमें? नहीं, ढोंगी। ढोंगी चल रही है, पाखंडी नहीं। नहीं, एक ही बात है महाराज, घी खिची में के खिची घी में। लेकिन का खिची में घी भओ चाहिए, अच्छो लगत है। अरे तो पाखंडी और भरी बदमाशी। ढोंगी बोल। जे ढोंगी काशी के वासी, ढोंगी बाबा काशी के वासी। हाँ, बोला है तो यार, मन बोला। अलख निरंजन। सटक नारायण, सटक नारायण, सटक नारायण, बच्चा। सीता महाराज, अरे, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। खुश रहा। नहीं, बहुत बढ़िया बच्चा, बहुत बढ़िया। आनंद आ गया। बच्चा, आशीर्वाद एक दाव और ले ले। ले, खुश रहा। नहीं, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। आनंद आ गया। बच्चा, खड़ा हो जा। खड़ा हो, खड़ा हो। अब ते कब हम इतने आगे बढ़ नहीं सकत। हमने तो आशीर्वाद दो। आए ने नप गओ ते महाराज, मैं आज की सा नप गओ ते। भाई, इतने ही रेट है जीवन में। बच्चा, कोई परेशानी? हाँ, बाबा है। हैं? बहुत परेशानी है। लग भी रहा। लग रहा हो? इसकी आंखें बन गई, हमें लगा। आंखें बन गई? नहीं, मम्मा कहाँ जा चश्मा लेके। अरे, मैंने कि ना जाको चश्मा तक। ला कुछ बाबों को कुछ दान कर। दान कर बच्चा, तेरा भला होगा, भविष्य तेरा तेज होगा, तेरी घरवाली होगी, तेरा परिवार होगा, तेरा सुखी परिवार होगा, छोटा परिवार होगा, जल्दी मौत हो जाएगी, बहुत बढ़िया होगा। बाबा, शादी में लुगाई कैसे होगी? बाबा करवाएंगे ना तेरी। कब है? बहुत जल्दी, जब तू दान कर देगा। हाँ, दान कर। दान कर बच्चा, 1-2 कुंटल पिसी दान कर। नहीं, नहीं, 2-3 किलो मक्का दान कर। अच्छा, मक्कन की खाने का रोटी? नहीं, कुछ भी मिल जाए जो महंगा हो। चिकना तो नहीं के? अच्छा, हाँ, ठीक, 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 ठीक। बहुत बढ़िया। ला बच्चा, कुछ ला। ला। हैं, बाबा की झोली में फूंक दे। फूंक दे। बाबा, का ले? जो तेरे पास हो, हाँ, बच्चा लेके आ। आटो है। हैं? आटो। आटो ले आ, और बढ़िया बात है। वो तो और मांगो चल लो। का चाउर नहीं भाई? कोटा नहीं बटुआ में। कोटा नहीं बटुआ। नहीं बटुआ हुई है, हो सका है। हाँ। चल ले आ जा। जो हो राशन पानी लेके आ। हाँ, सब बाबन के कमंडल में। कमंडल में लेके आ तो अब ब्याह हो जाए। जा, मैंने कह दई। जा। कब ला बाबा? अब पहले ब्याह का हुआ कि पहले दक्षिणा ले आए? दक्षिणा ले आ पहले। हाँ, ओके बाद देखें तो शोधन कहें। क्या आदमी है यार, इन्हें पहले दई दियो था, चाहे पहले भाव नहीं चाहने। बाबा यार, तो लेने लगत को किसी ने मांगे। तो को बेचने थोड़ी अपना खावे चाहने। तो घो के पियो का? घो के का पियो, मार के खे। मार के। को आसे को, हमारे तो हाथ जान ले, तुम कहूँ रोटी नहीं बनाओ। तो चेला का है रखू हमने? तो चेला रखू तो महाराज पिसी मंगवा लेंगे, अब कहीं ढाबा पे खा ले बढ़िया। अच्छा, अच्छा, तो बेच के नहीं, आटा भी बेच दे तो फिर अपन को के दे दें। अच्छा, शाम में दो ये किराएदार आदमी सागर में बहुत रहता है। वो नहीं है देवी। दो दो क्वार्टर में शाम के महाराज जी गोड़े पे ले बट्टे भागे, कोई गोड़ा में भगवान साग लो। अरे तो क्वार्टर हो जाए, पर वो आएंगे, पैसा मिले, हवा। ला बच्चा, बाबों को देर हो रही है। मनो बाबों को जाने हैं। सागर में ना, सागर में। अच्छा, सागर वाली भाषा बोल रहा। हाँ। नहीं, बहुत बढ़िया, बहुत, बहुत बढ़िया। पैसो नहीं है बाबा। अरे, सेंगो ले आओ। न पैसे नहीं होंगे, मम्मी लाइट कहती, लाइट नहीं है, मम्मी के 3 दिन से गाँव में। तो ये मम्मी कब से ट्रांसफार्मर बन गई है? 3 दिन से लाइट नहीं है, पैसो ही नहीं है, ना नुकाना भा। तो मम्मी कहाँ है, उका बोला? भीतर है। भीतर है? हाँ। उका पहुँचा दे। क्या को? पेशवा बे, क्या बात कर रहे हो? हाँ, हाँ, सही, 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 सही बात कही। लाइट तो होवे जब तो पेशवा बे तो पिसी लेके आ। चल, पिसी लेके आ। जो सीधा ब्याह होने का ऐसी हरदम रण में रहबे। हैं? ब्याह का। चलो नहीं, ले, ले। जा। मनो पैसे लेके आओ। मनो यार, बर्थडे तुम बाबू को दान ही नहीं दे पाए। नहीं। सागर की बोलो। वही हमने तना बोली। मनो लेके आओ यार बर्थडे, बाबू को बहुत तकलीफ हो रही है। बाबा जरा देर तक खड़े नहीं रह सकते मनो यार, समझो यार बर्थडे। हाँ, हाँ। माँ जगह अपन माँ चली गई। क्या? माँ साउथ को अपन हमारे यार हम आउट है। हाँ, ओ का? कैसा? ए, दुपट्टा, रंग मट्टा। हाँ, अब सब आउट भाषा है। जा कमाए हमने, आपने हमें सिखाई। सिखा दी कि नहीं? आपको सिखा दी हमने। सही बात है। बुलाओ उसका जल्दी है, टाइम हो रहा। बच्चे। काय में धरने? काय हम कन्या जेबे आए तो इतनी सी पिसी लेके आओ। बताओ। सबके लाने में तो नहीं दे, कोई भी आवे। तो ये बाबा दूर से चल के आए हैं। ये ढोंगी बाबा हैं बालक। ऐसे तो ब्याह होने, इतने में तो तय नहीं हो सकत। अबे ले ले इतने, फिर इतने में तो एक ही पे बनने में घुंघरू का हो, का कहो? महाराज, हाँ। इतने में गुटखा लो नहीं होने। अरे बे 10 मान नहीं है, का बनन लगा था? गुलेली। अरे पिसी की नहीं बना तो आटे की भी मिला जो है, कभी का कहा। अच्छा, माँ और और कछु कहानी। आओ, आओ, आओ। ले, ठीक है। धाए तो ले। दो बीड़ी को चल। हैं? हाँ, माँ कटोरिया की धाए दे। हाँ। धाए दे, माँ कटोरिया छोड़ दे पूरी। धाए वही में। ब्याह हो जा अकेले। अरे तो हो जाए, कह दी हमने। अरे खा भी बात नहीं हुई। बिल्कुल है। नहीं, ठीक है। ठीक है, जा। जा, आशीर्वाद है। हाँ, जा, सदा ले, मैंने कह दिया। तुम कह दे बाबा, कुछ, तुम कुछ आ देते ना। हाँ, नहीं, कुछ आवे की बात नहीं। ले, हमने कह दी। बहुत बढ़िया, खुश रहा। चलो यार। माँ तो नहीं कम। माँ नहीं, आशीर्वाद है, सुधा भीतर घुस जातो है आशीर्वाद। चल। चल, चल, महाराज। बाबा सीताराम। अरे जे बाबा काशी के बासी। चले जो कोनो को आंगन से आगो बोला। माता जी। हाँ भैया। कोई घर में है क्या? हम ही अकेले हैं भैया। नहीं, आओ, कोई दान दक्षिणा ले आओ बाबों के लिए। बाबा पधारे हैं, बड़ी दूर से आए हैं। अलख निरंजन। मग्गा छोले। बम बम, बम बम भोले। हाँ। भाई, अब भूल सटक नारायण, सटक नारायण। आए बाबा को कोई दक्षिणा, दान दक्षिणा दो, बाबा आपका भला करेंगे। बिल्कुल, भगवान आपका भला करेंगे, बाबा के बस की कछु है ही नहीं है। नहीं तो बाबा जब उते मैसेज पहुंचा, जब ही तो भला करेंगे। नहीं, सही बात है। ले आओ कुछ दान दक्षिणा ले आओ, घर में कोई कलेश है, कोई संकट है, कोई दुविधा है, बाबा आपकी सब देख लेंगे। देख लेंगे, और कलेश अगर नहीं होगा तो कलेश आपके घर में करके जाएंगे बाबा। इसीलिए तो आए हैं महाराज। आइए कोई। बाबा जी, हमारे घर कोऊ हियाँ नहीं है। गाड़ी अपने मुंह पे किवाड़ बंद कर दे यार, चेला। अब महाराज, आपकी शकल ऐसी लगत तो है, कुछ गनी औसी। तो ये बानी कुछ गनी औसी लगत। इतने अच्छे विचार हमने पेश करे महाराज। वो हमने इतने अच्छे बड़े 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 कहे हैं, हम बाबा जैसे लग रहे हैं। बाबा ये बार बड़े इनके ये घिनापन कर महाराज। हट। खुद काले 15 दिन से नहीं छपा रहा, हमें घना बताओ। तो महाराज भक्ति में इतने लीन है, के सफाई को टाइम नहीं मिला। ऐसी बात, जा अच्छी लगी। जय तो महाराज। जा अच्छी लगी। हाँ। चल आगे। अंत दो देख लो महाराज। अंत दो चल रहे, आओ। चेला। जी महाराज। कोई और घर देख, मुंह पे किवाड़ बंद करे आदमी, खुले में देखो आदमी। महाराज, बालकी। अलख निरंजन। बम बम भोले। अरे बाबा जी, राधे राधे। सीताराम। शांत। सीताराम। हम बोल रहे हैं ना। हाँ जी। सीताराम, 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 सीताराम। अरे गुरुजी, कैसे आगमन हुआ हमारी कुटिया में? नंग के। हट। वो बताएंगे कि हम वहाँ का है कि नगर में भ्रमण कर रहे हैं, आज आपके नगर में भ्रमण कर रहे हैं, तो हमने सोची कि ये गांव में जितनी भी समस्याएं हैं, जितनी भी मतलब लोगों के साथ समस्याएं चल रही, उनको निवारण कर देवे वाले के। और जी हाँ, समस्या नहीं चली हुई, समस्या में डाल जावे। कर जाए पतीला। जी, जी, वही, वही महाराज। वो हम कह रहे हैं। बाबा जी, हम भी बहुत परेशान हैं, हमको भी समस्या का समाधान दे दो। उस समस्या को समाधान देवे तो हम आई हैं। बस चेला। जी महाराज। एक काम करो। जी। तुम इनका समाधान दे दो। हाँ, जी, जी महाराज, कितना ढाई? समाधान मतलब, अब वो, तरह से समा। अच्छा, वो समा जानत तुम? हाँ, जुंडी, लठा, समा, कोदे, कुटकी सब जाने महाराज हम। हाँ, तो ऊ समा तनक सो देखे, हाँ। और तनक सी धान है। हाँ महाराज। तो समा और धान। और धान। हाँ जी। दो ही दे दो। जी, ठीक है महाराज। गुरुजी, हमें समा और धान नहीं चाहिए, हमें चाहिए निवारण, निवारण। अच्छा, अच्छा, निवारण है चाहने। हमें लगा महाराज जी, इन्हें निभाए की रड़ ना लगी। निभाए की? रड़ ना, ऐसी रड़ ना नहीं लगी कि निभाए चाहने अब तो। अरे वो खाट में निभाए जोन बनत है। हाँ। अरे बार निभाए नहीं, निवारण चाहे समस्या को, हाँ, वो मतलब ऐसो का समस्या सॉल्व करने। उपाव। उपाव। अच्छा, अच्छा। पे समस्या तो बताओ बच्चा, का है समस्या बताओ। गुरुजी, हमारे पति बहुत दारू पियत हैं, हमें उनसे दारू छुड़वाने। एक दारू छुड़ा के हमें दे देइयो। एक महाराज कितनी पियत का? गुरुजी के। फालतू की बात नहीं। क्षमा। नंगा बीमार खाए है। आप पियत हो ना? अरे हम केवल बिजा बिजा फालतू की बात कर रहा हूँ। अरे, महा सॉरी। रापटा मार का अपने कान पकड़। अरे तो आपके हम आप अपने भी हुए मानत ना। हाँ, मानत है। अरे, तुम एक काम करो बालके, अगर तुम्हारा पति दारू पियत है, तुम एक काम करो, पति छोड़ दो। हम ना उन्ना पे यार। हाँ, ते ना उन्ना पे के यहाँ बाबा स्वयं इनसे शादी करें। हम कहा? ते बराती? ते कहाँ है बराती यार? नहीं, मैं आज हमें अच्छा नहीं लागो। अच्छा नहीं लागो तो एक काम करेगी, नांगन डांस तो ये करने। अरे बाबा जी, आप कैसी बातें कर रहे हो? हमने सोचा आप समस्या का समाधान करोगे, लेकिन आप तो कुछ भी बोले जा रहे हो, ढोंगी कहीं के। ढोंगी? के बाबा ढोंगी हो गए रे, ये बाबा ढोंगी हो गए रे। और तुम बन जाओ ढोंगनिया, बाबा ढोंगी हो गए रे। बाबा ढोंगी हो गए रे। बाबा ढोंगी हो गए रे। और तुम बन जाओ ढोंगनिया, ये ढोंगी हो गए रे। बाबा, बात बन रही। हमारी। हट। फालतू की बात नहीं। वो बताओ कड़े धन की। अच्छा। हाथ देख लो मेरे हाथ। हाथ देख लो, हाथ देख लो। हाँ। अब बच्चा हाथ दिखाओ जरा। अब बाबा रेखा भी देखत है। बहुत रेखा है कठिन जी। अच्छा, अच्छा। इनके क्या है, भविष्य में बहुत धन लिखो। हमें भी दिखाना महाराज। इतना धन है कि इनको क्या है कि धन गड़ो है बस। हाँ, बात जा तो पक्की महाराज। हमें वो घेला दिखानो था एक। गड़ो, गड़ो, गड़ो। गड़ो। गड़ो घेला। तो जो तुम्हारा जो धन है, वो गड़ो है, तुम्हारे घर के आसपास के हम गड़ो है, और तुम चाहो तो वो निकाल सकत। बाबा, निकलवा दो तो धन कहूँ अगर गड़ो होए तो, हमरो भलो हो जेगो। हाँ, निकाल तो जे, अगर बाबा चाहे तो निकाल जे, लेकिन ऊके लाने एक उपाय करने पड़े। वो बता दो महाराज। उपाय बता दें? बता दो, बता दो। देखो, ऐसा है कि गांव में, मोहल्ला में क्यों हल्ला नहीं करने आए, पहली बात। और दूसरी बात, जो अगर तुम्हारे घर में जितना धन होए, वो बाहर निकाल के रखो। बिल्कुल। और वो धन जो है, वो हम ऊकी जगह बता रहे हैं, हाँ। और उसका खुद ही के निकालो फिर। उठा ले और जाओ, जितना अंदर धन हो, वो बाहर निकालो। जा, जा, तो देखो महाराज, जा। का? ये अच्छी, अच्छी, इधर क्यों आपने ये अच्छी कसी नहीं मची है? और वही वजह से तो गड़बड़ा भओ है। हैं? हाँ। वो पूछो उनसे, जा अच्छी कत का मची जा अच्छी कत का है, तो मचाए, जे, क्यों गंदगी करे हो? का बनो जो, का बनो? लेटरिन। लेटरिन। वो तो गड़बड़ हो गओ। वही के नेचे वो घड़ा है। वो धन को घड़ा वही के नेचे है। हाँ, एक उपाय हो सका लेकिन। हाँ, हाँ, बता दो, बता दो। बता दो गुरु। अंते तुम्हारी टॉयलेट मिट जे, या लेटरिन मिट जे। हाँ। तो मिटवाबा चाहत के कछु उपाय चाहत? उपाय बता दो आप। बता दो महाराज। बाबा चला लेंगे वो। 11,000 रुपया। हाँ। तुम्हें देने आए। हाँ। अरे तो धन तुम्हारे घर में वो बाहर निकालो, हमने पहले ही बता दी। हाँ, कही है आप। पर ई के बाद में वो धन जो तुम्हारे के तरे है, वो हम तुम्हारे मौका के तरे कर दें खेत में। हाँ। ठीक है? तो तुम निकालो जब बाकी को धन जाओ, लेके आओ। लेके आओ। और करने जल्दी, हल्ला हुल्ला नहीं करने गाँव में। हाँ, हाँ, जल्दी निकाल के ले, हम ऐसे ही बैठे। हाँ, अगर भलो चाहे तो नंता हल्को हो जाए। आ जा। हाँ, जी, जी महाराज। महाराज, बड़ा विलंब हो रहा है। विलंब? हाँ। लो बाबा जी। ले आई खाने को ही क्या? हाँ। आए कले उसे तो बंदो है। हाँ, महाराज, बजनी है, बजनी। अच्छा। पायल के बजनी। सही बात है, लग तो गाना कोई जा रहा हो। धर ले, धर ले। अब बता दो गुरुजी, धन कहाँ है? हाँ, धन। अब देखो, हमने एक बाबा जी को भलो कर, वो करोड़पति बन जा सीधो। हाँ, बहुत ज्यादा। मतलब करोड़पति, बहुत धन मिल जा तू के लाने। अंबानी तो तुम्हारा पानी भर गया है। बिल्कुल। हम जा सोच रहे हैं, तुम्हारा जो धन है, वो तुम्हारा हमने वो अचीकत के नीचे से कह के, हाँ। मग्गा के तय कह दे, जो मग्गा को पेड़ो लगो, जो बगल में मग्गा को पेड़ो लगो। हाँ। जो लो तुम भीतर हती, जो लो बाबा जी ने दो बे मा सटका दो। दो बे मा नहीं, हमने मग्गा के तय कह दो। तीन गेंटी मारियो मग्गा के तय। सीधो धन में घले। धन में गेंटी घले। उठा लियो। अरे, जो क्या कर रही है आंगन में? कौन बैठा रहे हैं जी? ये कहाँ, कौन जाएगा? ढोंगी बाबा से कौन ने बुलाया इनके लाने? ओ दंड बालक, हम तुझे श्राप दे देंगे। पैसा ऐसा तो नहीं दे रहा इनको लाने? सब दे दो। अरे, ये रात में पग्गा पिए हैं वहीं ठेका पे जान के, कौन ने कही थी तुमसे पैसा दे दे? नहीं, हम भला करने के लिए आए हैं यहाँ, तुम्हें धनवान हम घोर अपमान। नहीं, बाबा। बाबा जी का घोर अपमान। बाबा शांति। बाबा जी एक पल नहीं यहाँ रुकेंगे, एक क्षण नहीं बाबा जी ते रुके यहाँ। तुम जा, रात में तुम पग्गा पी बैठ के हम तुझे श्राप दे देंगे, तू गंजा हो जाएगा, उद्दंड बालक, तेरे बाल झड़ जाएंगे। हाँ। तुझे कुड़िया हो जाएगा। अरे, तो हम खुद डॉक्टर हैं, तो वहाँ कहाँ जा रहे हैं? तुम्हें खाज हो जाए। हाँ। बालक, अगर तुम धन चाहते हो तो अपने, ये कौन है तुम्हारा जे? कौन है ये? गुरुजी, पति हैं हमारे। ऐसा पति कौन रखता है? ये दारू पी के आओ। भगा इनके लाने, पति बेइज्जती सहन कर रहे हैं तुम। तो तुम भगा इनके लाने। भला नहीं चाहती हो तुम। बाबा जी, अपमान हो गया, अब हम यहाँ एक पल नहीं रुक सकते। हाँ, गाना कोई जा धर लो का। सब कंप्लीट है महाराज, निकलते हैं अब। एक काम कर, लगा दे कुर्रू। ठीक है, उद्दंड बालक, तूने अपमान किया है। अब एक पल बाबा जी रुकेंगे। बस, तुम्हारा धन मिले ना मिले, हम कोई गारंटी नहीं ले सकते। महाराज। हैं? एक, दो, दो, तीन। तीन। लगा दे, लगा दे।